بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. والتين والزيتون وطور سينين وهذا البلد الأمين. لقد خلقنا الإنسان في أحسن تقويم ثم رددناه أسفل سافلين إلا الذين آمنوا وعملوا الصالحات فلهم أجر غير ممنون. فما يكذبك بعد بالدين أليس الله بأحكم الحاكمين. صدق الله العلي العظيم. اللهم صل على محمد وعلى محمد. सब पढ़ो सल्ले अला शाह मदीना सब पढ़ो सल्ले अला शाह मदीना आए बाइसे अर्ज़ो समा शाह मदीना आए सब पर सल्ले अला अंबिया चश्मे ज़मज़म के किनारे उतरे अंबिया चश्मे ज़मज़म के किनारे उतरे है सदा शाह मदीना आए काबे की सदा शाह मदीना आए खुद परस्तों ने बशर शाह मदीना आए हर सनम बोल उठा शाह मदीना
सब पढ़ो सल्ले अला आवाज़ बुलंद सलावत